ए, का करत हे गा? हैं? लकड़ी टोरत हे? हाँ। सही में? हाँ। का का बताओ, तुम्हर बर कुछ मंगाओं? हाँ। का मंगाओं बताओ? तुम्हर मन मंगा देथंव पेप्सी। हाँ। ठीक है? हाँ। पेप्सी मंगा दों? हाँ। पूरा खतम करा एला फास्ट। तो संगवारी हो, जय जोहार और स्वागत है आप सब्बो झन के हमर ये नया वीडियो में। और उम्मीद करत हूँ आप मन बहुत अच्छा होहा। तो संगवारी हो, देख सकत हो मौसम तो थोड़ा सा एकदम डल टाइप के लगत हवे और बनेच से ना सकेल डारे हो कुंदी। और देख सकत हो संगवारी हो, ये हरे कुंती। तो बता कुंती। का बताऊं? अरे कुछ भी। तो जय जोहार संगवारी हो। तो जय जोहार संगवारी हो, अभी मैं ह थोपत हव छेना। मौसम तो एकदम खराब हे ओती बर, फिर भी से का बोलथे, थोप दे रहिथे, काहे कि काली जुवर ना अब्बड़ घाम कर दे रहिसे और टाइम भी हो चुके रहिसे, ओकरे वजह से नहीं करे। तो संगवारी हो, देख सकत हो भाभी ह डोहारत हे लकड़ी, और कोई ला भी लकड़ी डोहरवाना होही घर में तो बुला सकत हे। तो जय जोहार संगवारी हो, हमर इहाँ होवत हेवय शादी, लइका मन ह करत हेवय, का कहिथे? पुत्री पुत्रा बिहाव। हाँ, पुत्री पुत्रा बिहाव। तो आज हवय तेलवाही, अउ ये हरे हवय उनकर टीम के मेंबर। चल भाग, लीडरशिप के दे। और संगवारी हो, देख सकत हो अभी नोनी के तबीयत ह थोड़ा से नाजुक हे, नाजुक हे, बुखार बहुत ज़्यादा आत हे एला, आत हे कि नहीं तोला? ओकरे नाम से एला डॉक्टर इहाँ लेगत हन। हाय। हाँ? 2:45 नहीं थे। वही हो। कैसे? तो संगवारी हो, इलाज पानी तो होगे ले हवे, साथ ही साथ देख सकत हो ये हरे कुंती। सो गए। हैं? सो गए। तो संगवारी हो, थोड़ा सा मस्ती के मूड भी करिस, तब फिर हमन, मोर कितना वजन है? कितना है? मोर करीब 75, 65 है। तोर देख तो। पकड़ना क्यों नहीं है? तो संगवारी हो, देख सकत हो अभी हमन लेके आए हैं नोनी ला डॉक्टर के घर मा, और सामने कुंती नाश्ता झाड़ चुके हैं। संगवारी हो, देख सकत हो पूरा खाली हो गया। नहीं खाए आज? अच्छा, बाकी है। तो संगवारी हो, आन दिन अउ खाहूँ कहत हे। तो संगवारी हो, वीडियो आप ला कैसे लगिस हवय, कमेंट करके जरूर बताहा, और ज़्यादा से ज़्यादा वीडियो ला शेयर जरूर करिहा। मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।